टेस्टी बने हे कहाथे। चलो मैं भी ट्राई करके देखत हूँ मोरो आगे। संगवारी हो, तो अभी घूमत घूमत हमन मार्केट अंदर आ चुके हैं। अरे मन दोनों साड़ू भाई काका का छूट गया तुरंत, इतना दौड़ा दौड़ा तहन एकदम हफरासी थकासी लाग गई। क्लिक होए ना, ओमन ला शेयर करा था एक दूसरा। और लो, अब नेक्स्ट ट्रेन। बाय। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल राजन एसजी व्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी बढ़िया हूँ। और आज चेन्नई में हमार दूसरा दिन है संगवारी हो। अभी हमन चलत हन, खाना खाबो या नाश्ता करबो पता नहीं, ये मन डिसाइड करही। और आज शाम को 4 बजे हमार ट्रेन भी है वापसी वाला। हाँ। तो देखथन थोड़ा बहुत घूम फाब, थोड़ा बहुत लोकल चेन्नई ला घूम सकबो तो घूमबो, टाइम रही तो, नहीं तो फिर कुछ पता नहीं है अभी कहाँ जाने वाला हन, का करने वाला हन। तो आप मन भी यहू मन आगे व्लॉग में बने रहो। चला आगे। अरे देखो, अभी रानी लस्सी पियत हे। कतको खाना खा ले, लेकिन लस्सी पिए बगैर एकर मन नहीं भरे। अगला देखे हो ये खबड़ी ला। अमोर वाला आथे मैं अभी। हाँ, बहुत ज़्यादा गर्मी है, सही बात है। एक बात तो 100% सही है, ऊटी में ज़्यादा ठंडी रहिस हे और यहाँ टेस्टी बने कहाथे। चलो मैं भी ट्राई करके देखत हूँ मोरो आगे। संगवारी हो, मोरो आगे रे। लस्सी के टेस्ट ये लग रहा है, वाकई में मजा आ रहा है। देखो कैसे वीडियो बिगाड़त हे, क्या करत हे। कैसे दिखत रही संगवारी हो, एकर चेहरा के एक्सप्रेशन से कमेंट करके बताओ। संगवारी हो, तो अभी घूमत घूमत हमन मार्केट अंदर आ चुके हैं और देखथन यहाँ कुछ का कुछ पसंद आने वाला। बहुत सारे थी बेबी कलेक्शन है पूरा, और ओती जेंट्स वाला भी। चलो आप मन ला दिखात हूँ। काका लिए पर्स खरीदत हे, है ना, और बहुत सारा कलेक्शन है यहाँ। अरे मन दोनों साड़ू भाई काका का देख ड्रेस, ले ड्रेस। मस्त लगत मोला। के ठन लेस? तीन। तो एकरे मन शॉपिंग कर रहिस हे, बिलिंग होवत हे, है ना? एक ठन के चक्कर में पता नहीं के ठन ले हे हमन नहीं तो। 1870। हैं? 1870। रुक जाए। संगवारी हो, तो अभी हमन होटल में पहुंच गए ना। देखो इतना सारा शॉपिंग हो है, है ना। तो अभी 3:45 के हमार ट्रेन है, बहुत ज़्यादा हड़बड़ी है अभी। 3 बज गए, 3 बज चुके हैं और अभी हमन होटल से चेकआउट करने वाला है। तो ठीक है, आप मन व्लॉग में पूरा बने रहू। कुछ सामान हमार छूट गए ना, सामान छूट चुके हैं, ओला लाए बर गए आसू अउ दिशा ह। तो वेट करत हन और इत्तेफाक से देखो चाबी ओकरे मन के पास रह गए, नहीं तो हमन सामान लाए, मतलब पैकिंग कर रहे हैं जल्दी जल्दी से। तो ठीक है, अपन व्लॉग में पूरा बने रहू। खाई का वो कोल्ड ड्रिंक खाई। संगवारी हो, तो अभी हमन अपन ट्रेन में आ चुके हैं और अभी शाम के 4:30 बज चुके हैं। हमार ट्रेन है 3 बज के 45 मिनट में छूटिस हे और बहुत ज़्यादा भागा दौड़ी के साथ हमन पहुँचे हन। जस्ट ट्रेन में आके 1 मिनट बैठे नहीं से, हाय कि क्या ट्रेन छूट गया तुरंत, इतना दौड़ा दौड़ा तहन एकदम हफरासी थकासी लाग गई से। तो अभी हमन अपन अपन सीट में चले गए हैं आराम करे बर। तो चलो अभी मिलथन आगे, आप मन व्लॉग में बने रहू। इतना दौड़त दौड़त तहन संगवारी हो, बता नहीं सकूँ, एकदम हालत खराब हो गई सच में। अगर 1 मिनट के भी लेट होतिस तो मैं ट्रेन मिस हो जातिस। हमेशा इसने हो जाथे हमर मन साथ। तो आप मन व्लॉग ला पूरा देर देखो, ठीक है, एंजॉय करो वीडियो में, मिलथन आगे। संगवारी हो, तो अभी रात के 9 या 10 बज चुके हवे और हमर मन के खाना पीना हो चुके हे। हमन बाहर के व्यू नज़ारा देखत हन, देखो कितना मस्त लगत हे बाहर के नज़ारा, है ना। और अभी पूरा रात भर हमर ट्रेन में ही काटना है और पूरा दिन भर भी। तो हमर सफ़र में ना 4 दिन तो आना जाना में ही रहिस हे, 2 दिन जाना और 2 दिन आना करके। तो ठीक है, आप मन ला गुड नाइट, सुबह मिलथों संगवारी हो, व्लॉग में बने रहू। संगवारी हो, तो अभी हमर सफर के आज दूसरा दिन हरे, है ना, और हमर नाश्ता वास्ता हो चुके हैं। अभी कुछ कुछ सामान एक्सचेंज होवत हे, काबर के अब हमर स्टॉपेज आने वाला है। हमन रायपुर में उतरबो, एमन बिलासपुर में उतरही, काबर के भाटापारा में कोई स्टॉपेज नहीं है, तो हमन ला रायपुर से फिर से ट्रेन पकड़े लागी। तो जितना भी फोटो क्लिक होए ना, ओमन ला शेयर करत हन एक दूसरा, व्लॉग में बने रहू। 10 दिन के हमर जो टूर रहिस, वो फाइनली कंप्लीट हो गया। अब हमन पहुँचने वाला हन घर, अपन चलने वाला हन। और अभी हमन ह एमा ट्रेन में एसी वाला मन त हमन ला कुछ गर्मी नहीं लागत, लेकिन बाहर इतना गर्मी है। अभी वहाँ पास गे रहेन त पता चलिस कि कितना उमस है बाहर में, इतना गरम, जस्ट अपोजिट टेम्परेचर एकदम अलग ही। यहाँ पास एकदम मस्त नॉर्मल है, ना ठंडा है ना गर्मी है। ओती तो बस 2 मिनट के लिए हाथ धोए बर गे रहों नल में तो इतना गरम गरम गरम, हालत खराब हो गई थी 2 मिनट में, बहुत ज्यादा उमस है संगवारी हो। तो अभी हमन ला गाँव पहुँचत पहुँचत हमर मन के हालत खराब हो जाही। अभी तक मैं सुबह उठे त अतना बेर में चौथा चाय हरे, चौथा चाय। और अभी चाय जोहार संगवारी हो, चाय एक प्रकार से मोर जिंदगी। चाय चाय बहुत बेकार होथे हेल्थ के लिए, पीना नहीं चाहिए। लेकिन मैं पीथों का। लेकिन मैं हर पी लेता हूँ क्योंकि टाइम पास नहीं होथे। अरे यार, चाय समाज की बुराई है, आओ मिलकर खत्म करें इसे, कहेंगे। पियेंगे। तो खत्म नहीं कर रहा है जी। चाय समाज की बुराई है, इसलिए हम बुराई खत्म कर रहे हैं। चाय। अच्छा, पी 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 खत्म करियो। इधर बैठोगे क्या? आप आ जाओ, अंकल के साथ बैठो। अकेले बैठे हैं अंकल कब से। संगवारी हो, तो अभी हमर स्टॉपेज आने वाला है और हमन पूरा बैग वैग एदे रेडी हो चुके हवे, है ना। और एकर मन के नेक्स्ट स्टॉप रही बिलासपुर, पहली रायपुर, फिर भाटापारा, फिर बिलासपुर। लेकिन भाटापारा में कोई स्टॉपेज नहीं है, तो हमन सीधा रायपुर में उतरने वाला है। और एती नजारा देखो बाहर, ट्रेन जात ना यार, ट्रेन दिखा दो। कैसे लागिस 10 दिन के टूर में? फुल मस्त। फुल मजा आइस गात हे। तोला जी? माहौल मस्त लगिस। मस्त लगिस, बहुत मस्त लगिस संगवारी हो। अब 10 दिन बाद घर जाहूँ ना तो एकदम सुकून लगही मोला, काबर कि घर में अलग ही सुकून है भाई। बाहर के दुनिया में थोड़ा सा हटर हटर ना जी। टूर में जाबे ना, सबसे बड़ी बात जो है मेंटली एकदम फ्री लगथे, जो भागा दौड़ी रहिथे ना, थोड़ा से अच्छा वो हो जाथे ओकर से, है ना। फिर ओकर बाद जब घर में जाबे ना तो बहुत अच्छा से काम करथे। रिलैक्स, मोला घर जाके बहुत रिलैक्स महसूस होही, काबर कि बहुत ज्यादा दिन हो गए ना, 10 दिन तक एती ओती आना जाना, बाहर के खाना में हालत खराब हो गए है। अब घर में थोड़ा सुकून मिलही। तो ठीक है, मिलथन आगे ब्लॉग में, एंजॉय करो। संगवारी हो, तो हमन ट्रेन से उतर गेन एदे, है ना। अउ एदे मन हवे, ओए, बाय बाय। हमन सीधा बिलासपुर में रुकने वाला है और हमन हा रायपुर स्टेशन रुके, है ना। और लो, अब नेक्स्ट ट्रेन में जाबो। अब एहसास होइस कि एसी बोगी में बैठे रहते हैं। हाँ, इतना गर्मी है। बाहर इतना गर्मी है ना दादा, 5 मिनट में हालत खराब हो गई। कैसे एहसास होइस कि एसी बोगी में बैठे रहते थे? दादा, इतना गर्मी है। वाकई में तभे बिकट कमेंट करे गा संगवारी मन, यहाँ बहुत गर्मी है, गर्मी है कि वहाँ बिल्कुल भी गर्मी नहीं रहिस, यहाँ तो बहुत ज्यादा वहाँ तो स्वेटर पहने पड़त रहिस। यहाँ बहुत उमस है, बहुत ज्यादा वाला। ठीक है, आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, मिलथन। बहुत थकासी लाग गे, घर पहुँचत पहुँचत अब के बजही ते 6 बज जही। बाय। छूट गे ट्रेन हा। ये देखो, मोर पति देव लस्सी लेके ला हे मोर बर, वो टिकट खरीदे बर जात हे। लस्सी के मजा। यात्रीगण, कृपया ध्यान दें। ये दे संगवारी हो, ढोकला ला हेवे, है ना। इस प्लेटफॉर्म में यही मिला तो मैं क्या करूँ? संगवारी हो, पूरा 2 घंटा रायपुर में वेट करे के बाद इतना गर्मी में भी हमन ला ट्रेन मिलिस हे और अभी शाम के 4 बज चुके हैं। तो पता नहीं, देखथन कितना टाइम होथे घर पहुँचत पहुँचत, तो रात हो जाही लगत हे। बहुत ज़्यादा वेट करे हैं स्टेशन में। तो आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और आगे एंजॉय करो। संगवारी हो, हमन पहुँच गए भाटापारा। तो के बजे पहुँच गए रहेन जी? रायपुर के बजे पहुँच गए रहेन? हाँ? 2 बजे। 2 बजे रायपुर पहुँच गए रहेन और 5:30 बज चुके हैं अभी भाटापारा पहुँच गए। और घर पहुँचत पहुँचत तो रात हो जाही, 7:30 भी बज सकथे। ठीक है, तो आगे मिलथन। ये दे ट्रेन छूट गे, बने रहो ब्लॉग में। हालत खराब हो गए गर्मी से मोर, चेहरा देख सकते हो कैसे दिखत हे। संगवारी हो, तो हमन हा 2 दिन के लंबा सफर के बाद फाइनली ट्रेन और फिर ट्रेन, फिर ऑटो, बस, सब ला ट्रैवल करते हुए अभी पहुंच चुके हन अपन गांव। मतलब गांव भी पूरा नहीं पहुंचे हन, पहुंचने वाला हन, 1-2 किलोमीटर बस बचे हवे। तो आप मन ला पूरा 10 दिन के ये ट्रिप ह कैसे लागिस हे, कमेंट में बताहू। और हमन ला तो बहुत मजा आइस, बहुत एंजॉय करे हन। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक है, मिलथों नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड।